सेवालाल करू प्रथम नमन। हा। दुसरे चरण तम बेठे माता पिता गुरुदेवेन। कसो ध्येन करू सेवालाल। काम क्रोध सतरे भगवान। तारो बालक छ अपराधी। आहा। बालकेर लाज बचणी। वाह भाई वाह। तारो धावा करू रे सेवालाल। माया मोयेमा फसरो भगवान। अशा प्रकारे आपण जगद्गुरु, आपणे बंजारारो कुलदैवत सेवालाल महाराज येन वंदन करन ते अक्षरेर माही आंगेरे छोटेसे कार्यक्रमेन म सुरुवात करू छु। तो नाम आहे दयापाशी। हा। नाम आहे दयापाशी, जेथे राहे तेथेची काशी. ऐसा नामाचा महिमा, जाणे वाल्मिक शंकर उमा. नाम जाणे तुका न संसारास नाही धोका. बापू, सेवाभायारो जो नाम जाणली, वरे संसारेर करई धोको रेवाळो छेनी, हाई शास्त्र कछ। तमेन जर मालम ये, सेलूर वरती एक 3 ते 4 किलोमीटर पर सेवाभायारो मंदिर एक मुसलमान बांधरो छ। पछ आपणोच कुक्या आपणो सेवालाल छ कर। सेवालाल सेरोच छ। हा। अब काही काही लोक काही कछ की समुद्र पर मल्हार छेनी, सेवाभायाशी देव छेनी। समुद्र पर काही लोक छे काही? अमेरिका छ, आफ्रिका छ, एवढी श्रीलंका छ। पण एवढी काही सेवाभाया छेनी? काही काही वात, हा, काही काही वात जरा व्यवस्थित केरो। हा, तो समुद्र पर मल्हार छेनी, सेवाभायाशी देव छेनी। मल्हार म्हणजे काही समज काही कळेनी। हा, हा, तो समुद्रेमा मल्हार छे आणि सेवाभाया शिवाय देव छेनी। तो अशी जे वात छ, भेन, अब अबेर पिढीर वर वात छ की सेवालाल महाराज काही शिवाजी महाराजेन हातेन तलवार कोनी लिदो आणि तलवारेर फोटो काढन सेवाभायार जयंती वगैरे कार्यक्रम करच। करो, करे बदल मारो विरोध छेई चावो न। पण जो बानो छ, हाऊच बानो रखाडो। तो अशा प्रकारे यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलम्, यच्चंद्रमस्येचाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्। चांद सूर्या माईरो प्रकाश हाई मारो छ, पाणी माईरो रस हाई मारो छ, अग्नि माईरो तेज हाई मारो छ। पण आपण वरच काही कररे छ? हा, विचार करेर वात छ। आणि आपणो समाज केवढी जारो छ, आपणेन काई केहेर छ समाज येन, काई नी, येरो उपदेश वेन चाये। जरूर रे। हा। आपणे बाहेर जे अनिष्ट चाली रूढी छ, हाई थोडीशी बंद वेन चाये। सगाई नातरा नवतरुणेन एक नम्रतेर विनंती छ, विनंती करू छु पुगू पडन नवयुवकेन की वाह्या जे करन लावा छा आपण, वन आछे प्रकारे नंदाते जाओ, आछे प्रकारे रखाडते जाओ। अब तम से सांभळन छो, मार केयेर काही गरज छेनी, तम मार पेक्षा जास्त ज्ञानी छो। तो अशा प्रकारे आपण करते रिया, आछे वागते रिया। प्रेम द्या, म्हणजे प्रेम द्या, असं प्रेम द्या। प्रेमच दो, बाकी काही देर छेनी। प्रेम है सेती मोठ भक्ती छ। साधू संते कन हाऊ चीज छ। जो साधू संते कन आपण संतेर गुण गारे, सेर गुण गारे, काहीतरी जरा खानी वनूर कधी ला आपण। एखादी वात तरी ला। हा। जय गौ अंबा नाम भवानी, बालकेरी लाज बचानी। जय गौ अंबा नाम भवानी, बालकेरी लाज बचानी। जय गौ अंबा नाम भवानी, बालकेरी लाज बचानी। महिषासुरेरो मार हटायो। भवसागरे माही मारी नाव रुखना। वा भाई वा, भाई वा। पले पले मा करू तोना ध्याना। मारे नावेना कळेना। वाघे पर सवार वेना। लालेरी इच्छा पुरावा। अरे भाई वा। अरे बालकेन कळेना। असे प्रकारे जगत जननी सजीव सृष्टी निर्माण करेवा। हा। ए माता बेठी जकोणी। वा, वा। सेवा भायान जन्म दिनी। हा। रामराव बापून जन्म दिनी। दिनी, दिनी। वसंतराव नायकेन जन्म दिनी। हाव। जगेरे माही नारी शक्ती सेम भारीच बापू। हा। ओर हेळसांड मत वेदो, नतमस्तक वेन तमेन केरो छूं। हा। वोर हेळसांड मत वेदो। आणि केहेन काई डायरेक्ट छेनी, बापूर आशीर्वाद छ पुटे लार। जो मारी माता भेनेरी हेळसांड जो करतोय, वो रात्रा पापी कोई छे, म कुणसेई कार्यक्रमे माही वात कूछू। चाहे भले केनी रीस आवगी तो माफ, गाळी खान चलो जाई म। पण हेळसांड मत करो। हा। तो अशा प्रकारे हा, विष्णू आढे सरपंच, येनु सामुती 51 रुपया बहुमान होता। धन्यवाद, धन्यवाद। हो, अशा प्रकारे आपण एकीती रो। आम्हाला कोईतरी एक माऊली केदिने की सवारे आयेवाळो काळ घणो कठीण छ। दारू बोटी पर विक्री मत वो करन आम्हाला माऊली केदिने। विचार करो, आपण से बुद्धिवान छा। केरी भरोसे पर जीवन जगेरो जरा बरोबर छेनी। आणि आपणो मनख्या कोही रो, वोन ऊपर लायेर प्रयत्न करो, वोन खेकडेन हेट मत खेचो। हा। सेवा कुणसी पूजा चढावो रे भावा, भगतीर फूल लगावो रे। बापू कुणसी पूजा सेवा कुणसी पूजा। मन मारो मोगरा रे ना। वा भाई वा, भाई वा। अर्पण करू सेवा तोना। अरे भाई रे। पुन्हा संसारेमा कोनी आवो। सेवा कुणसी पूजा। मन मारो। मन मारो तुळसी रे ना। अर्पण करू देवा तोना। संस्कृतीमा कोनी आवो रे। बापू तुळसी पूजा करावो रे। जय सेवालाल, जय सेवालाल। वेळेर अभाव छ। हा, आताच मारो कार्यक्रम।